ಪದ್ಮಪ್ರಿಯೇ ಪದ್ಮಿನಿ ಪದ್ಮಹಸ್ತೆ ಪದ್ಮಾಲಯೇ ಪದ್ಮದಳಾಯತಾಕ್ಷಿ ವಿಶ್ವಪ್ರಿಯೇ ವಿಷ್ಣುಮನೋನುಕೂಲೆ ತ್ವತ್ಪಾದ ಪದ್ಮಂ ಮಯಿ ಸನ್ನಿಧತ್ಸ್ವ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಪಾಂಚರಾತ್ರಾಗ ಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಹಾಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಕ್ತರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ನಂತರದಲ್ಲಿ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಆರಂಭಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ ಹಾಗೂ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಯಜ್ಞೋಪವೀತ ಧಾರಣೆಯ ನಂತರ ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ನಂತರದಲ್ಲಿ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತವಾಗಿ ಪರಿಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ, ಅದಾದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾದಂತಹ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ತಮ್ಮ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರಿಂದ ವೇದ ಪಾರಾಯಣ ರೂಪವಾದ ಸೇವೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ಆ ವೇದ ಪಂಡಿತರಾದರೂ ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರನ್ನು ಸ್ತುತಿಸುತ್ತಾ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಆರಂಭಿಸುತ್ತಾರೆ. ಕೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಆತ್ಮಾನಂ ಭವತೆ ಸದಾ ತೇನ ಸಹಸ್ರಸಾರೇಣ ಪಾವಮಾನ್ಯಂ ಪುನಂತು ಮಾ ಪ್ರಾಜಾಪತ್ಯಂ ಪವಿತ್ರಂ ತತೋದ್ಯಾಮಹಿರಣ್ಮಯಂ ಚೈನಂ ಬ್ರಹ್ಮವಿದೋ ಭಜಂ ಭೂತಂ ಬ್ರಹ್ಮ ಗುಣೀಮಹೇ ಇಂದ್ರಸ್ವನೀತಿ ಸಹಮಾ ಪುನಾತು ಸ್ವಸ್ತ್ಯಾ ವರುಣಸ್ಸಮೀತ್ಸ್ಯಾ ಯಮೋ ರಾಜಾ ಪ್ರಮಿಲಾಭಿ ಪುನಾತು ವಾ ಜಾತವೇದಾಮೋರ್ಜಗಂಜಾ ಪುನಾತು ಭೂರ್ಭುವಸ್ಸುವಃ ತತ್ಸಂಯೋರಾವೃಣೀಮಹೇ ಗಾತುಂ ಯಜ್ಞಾಯ ಗಾತುಂ ಯಜ್ಞಪತಯೇ ದೈವೀ ಸ್ವಸ್ತಿರಸ್ತು ನಃ ಸ್ವಸ್ತಿರ್ಮಾನುಷೇಭ್ಯಃ ಊರ್ಧ್ವಂ ಯುಗಾತು ಭೇಷಜಂ ಸನ್ನೋ ಅಸ್ತು ದ್ವಿಪದೇ ಸಂಯದುಷ್ಪದೇ. ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ಮಧುಮತೆ ಮಧುಮತಾ ಸುಜಾಮಿ ಸಗ್ಗ ಸೋಮೇನ ಸೋಮೋಸ್ಯಭ್ಯಾಂ ವಚ್ಚ ಸರಸ್ವತೆ ವಚ್ಚಸ್ವೇಂದ್ರಾಯ ಸೂತ್ರಾಮ್ನೆ ವಚ್ಚಸ್ವ ಪರೇತೋಷಿಂ ದದಾತು ತಗ್ಗ ಸೋಮೋಜವುತ್ತಮಂಗ ಹವಿಃ ಅಧನ್ವಾಯೋ ನರ್ಯೋ ಅತ್ಸಂತರಾಜುಷಾವತೋಮಮಂದ್ರೇಭಿಃ ಆಜೋಪೂತ ಪವಿತ್ರೇಣ ಪ್ರಾಂ ಸೋಮೋ ಅತಿದ್ರುತಃ ಇಂದ್ರಶ್ಚ ಯಜ್ಞಃ ಸಖಾಃ ಆಜೋಪೂತ ಪವಿತ್ರೇಣ ಪ್ರತ್ಯಂ ಸೋಮೋ ಅತಿಶ್ರುತಃ ಇಂದ್ರಶ್ಚ ಯಜ್ಞಃ ಸಖಾಃ ಪುನಾತೀತೆ ಪರಿಶ್ರುತಂಗ ಸೋಮಂಗ ಸೂರ್ಯಸ್ಯ ದುಹಿತ ಪಾರೇಣ ಸಸ್ವಾತತನಾಃ ಬ್ರಹ್ಮಕ್ಷತ್ರಂ ಪಾವತೆ ತೇಜ ಇಂದ್ರಿಯಂಗ ಸುರಾಜ ಸೋಮಶ್ರುತ ಆಸೂತೋ ಮದಾಯ ಶುಕ್ರೇಣ ದೇವದೇವತಾ ಪ್ರವೃದ್ಧಿರಸೇನಾನ್ನಂ ಯಜಮಾನಾಯ ದೇಹಿ ಕುವಿಗಂಗಯವಾಮಂತೋಯವಂ ಸಿದ್ಧದಾದಾಂಚನ ಪೂರ್ವಂ ವಿಯೋಜ ಏಕಾಂಗನೇವೋಜಾನಾನ್ ಹೇ ಪ್ರವಿಧೋ ನಮಾ ಉಕ್ತಿರ್ನ ಜಗ್ಮೋಃ ಪಯಾಮರೆ ಹೇತೋಶ್ಚಾಶ್ವಿನಂ ತೇಜಸ್ಸಾರಸ್ವತಂ ವೀರ್ಯಾಮಹೀಂದ್ರಂ ಬಲಂ ಪಯಾಮರೆ ಹೇತೋಶ್ಶುಭ್ಯಾಂ ಸರಸ್ವತಿ ತ್ವೇಂದ್ರ ಆಯುಕ್ತ ರುದ್ರಾಮ್ನೆ
एष तेजो निश्चेदासयत्वा वीर्यायत्वा बलायत्वा नानाहिवा अन्ते बहिरग्रसुतस्कृतं मासग्रक्षतां परमेन्द्रमन्न सुरात्मसे दृष्टिने सोमाये समाहिद्यसि स्वां योनिमा विशन्ति पयामरेतोक्षासनं तेजोत्सारत्वतं वीर्यामयीन्द्रं बलम् एष तेजो निर्मोदायत्वानन्दायत्वा महासेत्वा तेजो तेजोमये देहि वीर्याम च वीर्यं मये देहि बलाम च बलं मये देह्योजोक्षोजोमये देहि मन्युराशि मन्युं मये देहि सह ओजसः मये देहि यां व्याघ्रं विशोचको भौवृकं च रक्षति शेनं पादत्रनग्गहग्गक्षेमं पात्वग्गहासः यदा पिपेश मातरं पुत्रप्रमोदितोदयन् एतत्तदग्ने अर्णोभावाम्यहातौ पितरौ मया सम्प्रदस्तहम्माभद्रेण वृन्द विप्रदस्तविमा पापेन वृन्द देवायज्ञमातन्वतभेषजं विषजाश्विना वाच सरस्वते विषगिन्द्रायेन्द्रियाणि ददातः दीक्षाजेरोपग्गप्राणि प्राजनयश्चतोक्मानि त्रयश्चारूपग् सोमश्च लाजा सोमाग्सवो मधु आदित्यरूपं मातरं महावीरस्य नग्नहुः रूपमोपसदामेतोत्तिश्रोरात्रिसुरासूत सोमस्य रूपं क्रीतस्य परिशुच्यते अस्युभ्यां दुग्धं वेरजमिन्द्रायेन्द्रगदरस्वत्या आसन्धिरूपग्गराजासन्धे वेद्ये कुम्भेशो राजानि अंतर उत्तर वेद्यारूपं कारोतर विषगे वेद्या वेदिस्समाप्यते बर्हिषा बर्हिरिन्द्रियं यूपेन यूपा आप्यते त्वनेतो अग्निरग्निना अविद्यानं यदश्विनाग्नि अग्रं यत्सरस्वती इन्द्रायीन्द्रग्रसदस्कृतं पत्नी सालङ्कारघावत्यः प्रैषेभिप्रैषारा अप्नोत्याप्रेभिराप्रेर्यज्ञस्य प्रजाजेभिरनुजाजान्वा सत्कारे विराहुतिः पशुभिः पशूना अप्नोनि पुरोलासेर्हवेग्यस्य छन्दो विश्वामिदेर्याज्याभिर्वसत्कारान् धानाकारम्भसक्तावपरेवावप्रजोदधि सोमस्य रूपग् अभिषा आमिक्षवाजीनं मधु धानानाङ्गरूपं कुबालं परेवापस्यागोधूमाः शक्तो नाङ्गरूपं वधारमपवाकाङ्करम्भस्य पयासोरूपं यद्यवादध्नोरूपं कर्कन्धोनि सोमश्च रूपं वाजीनङ्ग सौम्यस्य रूपमामिक्षा आश्रावयतिस्तोत्र्या प्रत्याश्रावो अनुरूपः यजेतिधाय्यारूपं प्राघाताय यजामहाः अर्धरजैरुत्तानाङ्गरूपं पदैरा अप्नोति निविदाः घनावै शस्त्राणाङ्गरूपं पयासा सोमा आप्यते अशुभ्यां प्रातः परमिन्द्रेण इन्द्रं माज्यं दिनं वैश्वदेवग्रसरस्वत्या ततेजामाप्तग्रसवानं वायव्यैर्वायव्या अन्याप्नोति ततेरद्रोणकलशम् कुम्भेभ्यां भ्रणोषुते स्थाले विस्थालेरा अप्नोति यजुर्भिराभ्यन्ते ग्रहान् ग्रहैस्तोमाश्च विष्टोतिः छन्दो विर्ता सत्राणि साम्ना आवभृता अप्यते इलाभिर्वक्षामा अप्नोति सूक्तवाकेनाशिषाः संयुना आवत्ने संयाजान् सामिष्टयजुषा सग्गस्तां रतेरा दीक्षामा अप्नोति दीक्षया अप्नोति दक्षिणां दक्षिणा श्रद्धामा अप्नोति श्रद्धया सत्यमा अप्यते एतावद्रूपं यज्ञस्य यद्देवै ब्रह्माणागतं तदेव सर्वामाप्नोति यज्ञेऽसौ उत्तरामणे सुते सुरामन्तं वर्गिषदग्गशुवीरं यज्ञहिन्वन्तिपगिषा नमोऽभिः तदा सोमं दिवि देवता आचपदेमेन्द्रं यजामाना स्वर्गाः यस्ते रथसम्प्रेतवोषादेशसोमस्य दुष्मत्सुराजादुतस्य ते राजन्वयजामानं मदे एरतरस्वते वस्य राजेन्द्रामग्निं यमस्विना नमोचेरासुरादसरस्वत्यसो नोदिन्द्रियाय इमं दग्गशुक्रं मधुमन्तमिन्दग्गसोमङ्गराजानमिह भक्षयामि यदत्रारिप्तग्गरचरस्वतस्तयतेन्द्रो अपेवस्तचैभिः अहं ततश्च मनासा शिवेरसोमङ्गराजानमिह भक्षयामि पितृभ्यः स्वधा युभ्यः स्वधा नमः पितामहेभ्यः स्वधा युभ्यः स्वधा नमः
प्रपीतामहेभ्यः सुधायिभ्यः सुधा नमः अक्षन् पितरोमि मदन्त पितरोति तृपन्त पितराः पितारः सुन्दध्वम् पुनन्तो मा पितरः सौम्यासः पुनन्तो मा पितामहः पुनन्तो प्रपीतामहाः पवित्रेण सतायुष पुनन्तो मा पितामहः पुनन्तो प्रपीतामहाः पवित्रेण सतायुष विश्वमायुर्वैष्णवै अग्न आयो अग्गोरिपवत आचवोर्जमिषं जनः आरेभादस्सदुच्युनाम् पुनन्तो मा देवजनाः पुनन्तो मनसा धियाः पुनन्त विश्वा भूतानि जाता वेद पुनेहिमा पवित्रेण पुनेहिमा शुक्रेण देवदीद्यात् अग्ने कत्वा कतो गरनो यत्ते पवित्रामच्युष्यग्ने वितातमन्तर ब्रह्म तेना पुनातुमा वाभ्याम् देवसवितः पवित्रेण सवेन च माम् पूनीः विश्वताः वैश्वदेवी पुनति देव्यागाद्यस्यामिमा भक्तस्तन्वो वीतपृष्टाः तया मदन्तस्सदमादेश भजग्गस्यामपतायोरयीनाम् येषामानाः समानसः पितरो यमराज्ये तेषाम् लहतस्वदानमो यज्ञादेवेषु कल्पताम् येषामानाः समानसो जीवा जीवेषु मामकाः तेषाग्रश्रीर्मये कल्पतामस्मिन् लोके तदग्रसमाः द्वे श्रुति आसनमम् पितॄणामहम् देवानामुतमद्यानाम् ताभ्यामिदम् विश्ववेदस्समेति यदन्तरा पितरम् मातरम् च इदग्रहविप्रजनानम् मे अस्तदर्वागनङ्गल्त्वत्तये आत्मसनि प्रजासने पथसनि लोकसन्यापयसनि अग्निप्रजाम् बाहुलाम् मे करोत्पन्नम् पयोरेतो अस्मासु दत्त उदीरतमवार उत्परासवन्मध्यमा पितरः सौम्यासाः असुम्युरावकारे तज्ञास्तेनो वन्त पितरो हवेषु त्वग्गतो प्रतीगतो मनीषा त्वग्गरजष्टमनोनेषु पन्थाम् तव प्रणीते पितरो रजिन्दो देवेषु रत्राम् भजन्त धीराः प्रजाहिनः पितरः सोमपूर्वे कर्मान् चक्रुपावमानधीराः वन्मन्नवातः परिधीर्गरपोर्णवीरेभिरस्त्रैर्मघवा भवानः त्वग्गतो पितृभिस्संविधानो नद्या वा पृथिवी आतादन्त तस्मै तयन्दो अभिषा विदेव वयग्गस्यामपतायोरयीनाम् परिगेषत पितरवोत्यर्वागिमावो हव्याजागमाजुषद्वम् तागता वासा सन्तामेनाता आनस्तंयोरारपोदादात उपाहूता पितरः सौम्यासो बर्हिष्येण दिश प्रियेषु तागामन्तु ते गश्रो वन्तु ते ब्रुवन्तु ते एवं तस्मान् अहम् पितॄन्सु वितत्राम् अविच्छिन्नपादम् च विक्रमाणम् च विष्णोः परिषदो ये स्वदया तदस्य भजन्त वित्तस्तैगाकामिष्टाः अग्निष्टात्ता पितरयेह गच्छत सदः सदः सदत सुप्रणीतयः अत्ता अवेज्ञ प्रजातानुर्गिष्यता आरयज्ञ सर्वावीरम् ददातन आजन्तुन पितरः सौम्यादो अग्निष्टात्ता प्रतिभिर्देवजानैः अस्मिन्यज्ञे सुदया मदन्तो जिब्रुवन्तु ते एवम् तस्मान् ये अग्निष्वात्ता ये अनग्निष्वात्ता मध्ये दिवः सुदया आमादयन्ते तेभ्यः स्वरालसो नीतिमेतानि यातावसम् तन्वम् कल्पयाति अग्निष्वात्तान् ऋतमतो अवामहे नारासग्रे शेषो ओमपीतम् य आसो तेन विप्रातः सुगवा भवन्तु वयग्गस्य आपताजोरयीनाम् आच्छाजानो दक्षिणतो निषद्येमम् यज्ञमभिगृह्णीत विश्वे माहिद्वाजिट्टपतरक्केनाजन्नायद्वागपुरुषता करा आसीनासो अरुणीनापस्ते रजन्तत्तदाजुरेमत्याय पुत्रेभ्यः पितरस्तस्य वस्वप्रयच्च तदयोज्यम् ददात यमग्ने कव्यवाहनत्वम् छिन्मन्यासे रयम् तन्नो आगीर्विश्ववाय्यम् देवत्रापानयायुजम् यो अग्नि कव्यवाहन पितॄन्यक्षादतावृदाः वेदो हव्यानि वोजत देवेभ्यश्च पितृभ्यः तमग्नेलितो जातवेदो वा अड्डव्यारेशरभीरीकृत्विम् कादा पितृभ्यः सुधयासे अक्षन्नद्युत्वम् ते एव प्रयाता अभिज्ञेषि इदम् पितृभ्यो नमोऽस्त्वज्जये पूर्वा आसोज उपाराधय्युः हे पार्थिवे रजस्यानिषत्ता ये वा आनूनग्रसो विजना आशुभिक्षो ये चेह पितरो ये चरेहयाग्रश्च विद्मया ओचनप्राविद्मा त्वम् वे अत्तयदिते जातवेदस्वदाभिर्यज्ञग्रशुक्रोतिकम् ह्रस्व अथा यता आनपितरः पराधप्रत्रासो अग्रतमा आजुषामाः सुचीतायम् वेदेतमुत्तसा दक्षामा आबिन्दन्तो अरुणीरपौ ऊरन् सन्तस्तानि देमकुसन्तः समे देमहि कुसन्नो तत आवाह पितॄन्नभिषे अर्तावे अपाम्पेन नमोचे शिरायन्द्रोदावर्तयः विश्वा यजजाय स्पृदाः सोमो राजामतग्रसुतरेजेशेन आजगान्नृत्यम्
तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु अद्भक्षीरं व्यापिपत्कृङ्गाङ्गिरसो धिया तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु सोमामद्यो व्यापिपत्सन्दासार्गदश्चोषते तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु अन्नात्सो सम्ब्रह्माणा व्यापिपक्षत्रं पयः सोमं प्रजापातिः तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु एतो मोत्रं विजाहादि योनिं प्रविशतीन्द्रियं गर्भो जराजुनावुद उल्बं जगाद जन्माना तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु दृष्टारूपे व्याकारो सत्यानुते प्रजापातिः अश्रद्धामनुते दादाश्रद्धां च सत्ये प्रजापातिः तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु भेदेन रूपे व्यापिपस्सुता सुतौ प्रजापातिः तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु दृष्ट्वापारिश्रुतरसग्रशुक्रेण शुक्लं व्यापिपत्पयः सोमं प्रजापातिः तेन सत्यमिन्द्रियं विपानङ्गक्रमन्दादिन्द्रश्चेन्द्रियमिदं पयोमृतं मधु शीशेन तन्त्रं मनासा मनीषिणा ऊर्णा सूत्रेण कपयो वयन्ति अस्विना यज्ञसा पिता सरस्वतीन्द्रश्च रूपं वरुणोऽभिषज्यन् तदश्च रूपमतग्गतचेवित्तिश्रोदा दुर्देवताः सग्गररामाः लोमानचष्पैर्बहुदानदोक्मा वित्पकश्च माग्नसमापवर्णलाजाः तदश्विना बिडजा रुद्रवर्तनी सरस्वती वयजपेशो अन्तारम् अस्ते मज्जानं मासारेकारोतरेण ददातो गवान्त्वजि सरस्वती मनासापेशलं वसुना सत्याभ्यां वयदशतं वपुः रसं परिश्रुता नदोहितं नग्नवृत्तिरक्तसारन्नवेमा पयासा शुक्रमतं जनित्रग्गसुराजामूत्र अज्जनजन्तरेताः अपामादिन्दुर्मतिं बाधामाना ऊवज्यं वातग्गशुभ्रं तदारात् इन्द्रश्रुत्रामा हृदायेन सत्यं पौरोडासेन सविता जाना यत्प्रोमानं वरो नोऽपिषज्जन्मतस्नेवाजवीर्नमीनादवित्तम् आन्त्राणि स्थालेर्मधुपिन्वामानागुदा पात्राणि सुदुगानधेनुः सेनस्य पत्रन्न प्लीहात चेभिरासन्दीनाभिरुदरन्न माता कुम्भो वा निष्ठुज्जानितादचेपर्यस्मिन्नग्रे योऽन्यान् गर्भो अन्तः प्राचुर्वृत्तः सतधा आरवुत्सो दुहेन कुम्भीष्वधां पितृभ्याः मुखग्रसदश्च चिरयुत्सते एरदिक्वा पवित्रमच्युनासन् सरस्वति चप्पन्नपायुर्विदगश्च बालो वस्तिर्नसे पोहरसतरस्वी अश्युभ्यां चक्षुरमतङ्ग्रहाभ्यां सागेण तेजो अभिषादितेन पक्ष्मान् गोधूमै कुवालेरुतानि पेशो न सुप्रमसीतं वसात् अविर्नमेषो न सुवीर्याय प्राणश्च पन्थामतो ग्रहाभ्यां सरस्वत्युपाकैर्व्यानन्नस्यान् बर्हिर्बजारैर्जजान इन्द्रश्च रूपमृषभो बलाय कर्णाभ्यां गश्रोत्रामतङ्ग्रहाभ्यां यवानभर्गिर्भ्रुविकेशाराणि कर्कन्दो यज्ञे मधुसारकं मुखात् आत्मन्नुपस्तेन वकश्चलोमुखे श्मश्रोयनव्याघ्रलोमा केशानशीर्षन्यसासे श्रियैषिका आचिग्रश्चलोपत्रिशीरिन्द्रियाणि अङ्गान्यात्मं प्रजातस्विनात्मानमङ्गैः समादाः सरस्वती इन्द्रश्च रूपं गतमानमायुश्चन्द्रेण ज्योतिरमतं ददानाः सरस्वती योऽन्यां गर्भामन्तरस्युभ्यां पत्नी सुकृतं पिबर्ति अपाङ्गरसेन वरुणो न साम्नेन्द्रज्ञश्रियै जनयन्नप्सु राजा तेजःपशूनाङ्ग हविरिन्द्रियावत्परिश्रुता पयासाधारकं मधु अश्युभ्यां दुग्धं विरजा सरस्वत्या सुताभ्यामतस्सोपयिन्दोः क्षत्रश्च नाभिरसि क्षत्रश्च योनिरसि मा त्वाहिग्गसीन्माहिग्गसीः निशासात् धृतौ रातो वरो न पत्यास्वात् साम्राज्याय सुक्रतुः मृत्योपाहि विद्योत्पाहि देवस्य प्रातवितु प्रातवेश्वरोऽर्पाहुभ्यां पोष्टोस्ताभ्याम् अश्विनोर्भैषज्येन तेजासे ब्रह्मवक्षसाजाभिषञ्चामि सरस्वत्यै भैषज्येन वीर्यायान्नाद्यायाभिषञ्चामि इन्द्रश्चेन्द्रियेण बलाय श्रियैरासेऽभिषञ्चामि कोऽजिकतमोऽजिकस्मै अत्वाकायत्वा शुश्लोकसुमङ्गलसत्या राजन् शिरो मे श्रेर्यसोमकन्तुशिक्केशा अच्चस्मश्रोणि राजा मे प्राणो अमतग्रसम्प्रा चक्षुर्विराश्रोत्रम्
युक्त्वा मे भद्रं वाङ्महो मनो मन्यस्वर वामाः मोदा अपमोदा अङ्गुलिरङ्गान् मित्रं मे सहाः बाहू मे बलामिन्द्रियज्ञ अस्तौ मे कर्मा वीर्यम् आत्मा क्षत्रमरो मम पृष्ठेर्मे राष्ट्रमदरमङ्गौ अग्रीव चशोने ऊरु आरत्ने जानोनि विसोमेऽङ्गान् सर्वतः नाभिर्मे चित्तं विज्ञानं पाजुर्मे पाजतिर्वसत् आनन्दनन्द आण्डौ मे पदस्थौ भाग्यं वशाः जङ्गाभ्यां पद्भ्यां धर्मोऽस्ति विजराजा प्रतिष्ठितः प्रतिक्षत्रे प्रतिदृष्टामि राष्ट्रे प्रतिदिष्टामि पोषो प्रत्यङ्गेषु प्रतिदिष्टाम्यात्मं प्रतिपानेषु प्रतिदिष्टामि पुष्टे प्रतिद्या वा पृथिव्यो प्रतिदिष्टामि यज्ञे त्रया देवा एकादशत्रयत्रिग्दशः सुरादशः बृहस्पति पुरोहिता देवस्यादविदुःसवे हेवा देवैरावन्तु मा प्रथमा द्वितीयै द्वितीया तृतीयै तृतीया सत्येन सत्यं यज्ञेन यज्ञो यजुर्भिर्यजो अग्गोरिधामाभिः सामान् ऋग्भिर्यजः पुरोणवाक्या विप्रोणवाक्या याज्ञाभिर्याज्ञा वषट्कारैः वषट्कार आहूतिभिराहूतयो मे कामान् समर्दयन्त भूत् स्वाहा लोमानि प्रयातिर्ममत्वं मानातिरागातिः मार्गं उपानतिर्वस्वस्ते मज्जाम आनातिः देवहेलानं देव आदश्च क्रमावयम् अग्निर्मा तस्मादेनासो विश्वान्मुञ्चन्त्वग् आसः ओम अथवा जोरेकादशपुरुषस्यैकादशस्यैकस्य प्रभ्राजमानानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि यमदातानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि वासुकिवैद्युतानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि रजतानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि परुषानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि श्यामानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि कपिलानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि अतिलोहितानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि ऊर्ध्वानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि अपपतन्तानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि वैद्युतानाको रुद्राणाकस्थाने स्वतेजसाभानि प्रभ्राजमानेनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि यवधानीनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि वासुकिवैद्युतीनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि रजतानाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि परुषानाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि श्यामानाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि कपिलानाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि अतिलोहितीनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि ऊर्ध्वानाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि अपपतन्तीनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि वैद्युतीनाको रुद्राणीनाकस्थाने स्वतेजसाभानि ओम भूर्भुवस्वः रूपाणि वो मिथुनं मानो मिथुनगोरेष्ठाौ अथाग्नेरिष्टपुरुषस्य अग्ने पूर्वदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि जातवेदस उपदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि सहोजसो दक्षिणदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि अजीनां प्रभव उपदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि वैश्वानरस्यापरदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि तर्यामस उपदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि पङ्क्तिराजसोदग्दिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि विषत्पिण उपदिश्यस्य स्थाने स्वतेजसाभानि ओम भूर्भुवस्वः दिशो वो मिथुनं मानो मिथुनगोरेष्ठाौ दक्षिणपूर्वस्याद्दिशि विसर्पे नरकः तस्मान्न परिपाहि दक्षिणापरस्याद्दिश्य विसर्पे नरकः तस्मान्न परिपाहि उत्तरपूर्वस्याद्दिशि विशाति नरकः
तस्मान्न परिपाहि उत्तरापरस्याद्विश्वविशातीनरकः तस्मान्न परिपाहि आगस्मिन् सप्तमासवा किञ्जाणिषतकृतविद्येते किञ्जघोषावोमतिभिः पुरस्तादुपदशताम् मनोजमसोभत्रिभिर्दक्षिणत उपदधताम् सचेतावो रुद्रैः पश्चादुपदधताम् विश्वकर्माव आदित्येरुत्तरत उपदधताम् कृष्णावो रूपैरुपरिष्टादुपदधताम् संज्ञानम् वः पश्चादिति आदित्यस्तर्वोऽप्यपृथिव्याम् वायुरन्तरिक्षे सूर्यो दिवि चन्द्रमा दिक्षु नक्षत्राणि स्वलोके एवाग्ने एवाहि वायो एवाहि इन्द्रा एवाहि पूषन् एवाहि देवाः पापमापामपः सर्वाः अस्मादस्मादितोमुतः अग्निर्वायुश्च सूर्यश्च सहदञ्जस्तरद्धिजा वायुवस्वारस्मिपतयः मरीच्यात्मानो अद्रुहः देवीर्भुवनसूवरीः पुत्रवत्राजमे सुता महानाम्नीर्महामानाः महसो महजस्वः देवी प्रत्यन्यसूवरीः पुत्रवत्राजमे सुता अपास्पृष्ट्यमपारक्षः अपास्पृष्ट्यमपारखम् अपाहक्षामपचावर्त्यम् अपदेवीरुतोहिता वज्रम् देवीरजीतागश्च भुवनम् देवसूवरीः आदित्यानदितिम् देवीम् योनिनोऽर्थमुतीशता भद्रम् नन्मेभिः शृणुजामदेवाः भद्रम् पश्येमाक्षभिरिगजत्राः शरीरन्नैस्तुष्टवागौसस्तनोभिः यसेम देवहितङ्गदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु केतवो अरुणादश्च ऋषयो वातरसनाः प्रतिष्ठाकम् प्रदधाहि समाहितासोऽशकस्तथायसाम् शिवानस्यन्तमा भवन्तो यूया आप ओषधयः सुमणीकासरस्वती मादेव्योमसन्दृशि योपाम् पुष्पम् वेद पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति चन्द्रमा वा अपाम् पुष्पम् पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति एवं वेद योपामागतनम् वेद आगतनवान् भवति अग्निर्वा अपामागतनम् आगतनवान् भवति यो अग्नेरागतनम् वेद आगतनवान् भवति आपो वा अग्नेरागतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनम् वेद आगतनवान् भवति वायुर्वा अपामागतनम् आगतनवान् भवति यो वायोरागतनम् वेद आगतनवान् भवति आपो वै वायोरागतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनम् वेद आगतनवान् भवति असो वै तपन्नपामागतनम् आगतनवान् भवति यो मुष्यतमत आगतनम् वेद आगतनवान् भवति आपो वा अमुष्यतमत आगतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनम् वेद आगतनवान् भवति चन्द्रमा वा अपामागतनम् आगतनवान् भवति यश्चन्द्रमस आगतनम् वेद आगतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आगतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनम् वेद आगतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामागतनम् आगतनवान् भवति
यो नक्षत्राणामागतनं वेद आगतनवान् भवति आपो वे नक्षत्राणामागतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनं वेद आगतनवान् भवति पर्जन्यो वा अपामागतनम् आगतनवान् भवति यः पर्जन्यस्यागतनं वेद आगतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यागतनम् आगतनवान् भवति एवं वेद योपामागतनं वेद आगतनवान् भवति संवत्सरो वा अपामागतनम् आगतनवान् भवति संवत्सरस्यागतनं वेद आगतनवान् भवति आपो वे संवत्सरस्यागतनम् आगतनवान् भवति एवं वेद यो पुरावं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति इमे वै लोका अप्सु प्रतिष्ठिताः संपत्करे पाहि अलमेल मंगा सर्वतीर्थस्थिता अलमेल मंगा पाहि हरिप्रिये अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल इमे वै लोका अप्सु प्रतिष्ठिताः तदेशाभ्यनो उक्ता अपाकोरसमुदजकुंसन् सूर्ये शुक्रको समाभृतम् अपाकोरसस्य जोरसः तम्बो गृह्णाम्युत्तममिति इमे वै लोका अपाकं रसः ते मुष्पिन्नादित्ये समाभृताः जानदक्षीमुत्तरवेदीं खात्वा अपां पूरयित्वा कुल्भदघ्नाम् पुष्करबन्धैः पुष्करदण्डैः पुष्करैश्च सद्यस्त्रीर्जा तस्मिन् विहागसे अग्निं प्रणीजोपसमाधाय ब्रह्मवाजिनो वदन्ति तस्मात् प्रणीतेजमत्यश्चैकते सा प्रणीतेजमप्सस्य गञ्जीयते असो भुवनेऽप्यनाहिताग्निरेताः त्वामाभीत एता अभीष्टका उपदधाति अग्निहोत्रे दृशपूर्णमासयोः पशुबन्धे च दुर्मास्येषु अथो आहुः सर्वे जगत्य प्रतिष्ठिति एतद्धत्मवा आघुष्टण्डिलाः कमक्किञ्चिनुते क्षत्रियमक्किञ्चिन्वानः संवत्सरं प्रत्यक्षेण कमक्किञ्चिनुते सावित्रमक्किञ्चिन्वानः अमुमादित्यं प्रत्यक्षेण कमक्किञ्चिनुते नाचिकेतमक्किञ्चिन्वानः प्राणान् प्रत्यक्षेण कमक्किञ्चिनुते चातुरुः त्रियमक्किञ्चिन्वानः ब्रह्म प्रत्यक्षेण कमक्किञ्चिनुते वैश्वसृजमक्किञ्चिन्वानः शरीरं प्रत्यक्षेण कमक्किञ्चिनुते मिथुनवान् भवति आपो वा अग्नेर्मिथुजाः मिथुनवान् मां पाहि अलमेल मंगा
परोपमन्युनायदवर्त्य सुकल्पमग्ने तत्तव पुनस्त्वोद्दीपयामसि यत्ते मन्युपरोक्तस्य पृथिवीमनुदधसे आदित्या विश्वे तद्देवा वसवश्च समाभरण्य मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी रसने सत्यायने शीला समुद्रवती सावित्री हरो देवी महेती महोदरणी महोदरिष्ठा शृङ्गे शृङ्गे यज्ञे विधीषणी इंद्रपत्नी व्यापिनी सुरसरितिः वायुमती षड्भजनी प्रियंधाराता परिवेदिनी अतीत दुर्गा पाहि अलमेल मंगा अनंत नित्य पाहि अलमेल मंगा अलमेल मंगा पाहि हरि प्रिय अलमेल मंगा अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा मंत्रमूर्ति पाहि अलमेल मंगा महोदरी देवी अलमेल मंगा श्री महापूज्य अलमेल मंगा श्री महाशक्ति अलमेल मंगा पाहि हरि प्रिय अलमेल मंगा अलमेल मंगा पाहि मां पाहि अलमेल मंगा पद्मासनस्थिता अलमेल मंगा पद्ममालाधरा अलमेल मंगा पंचकोशात्मिका अलमेल मंगा पद्मसुंदरी पाहि अलमेल मंगा पाहि हरि प्रिय अलमेल मंगा अलमेल तस्मादिसकोसर्वगमशिथिलमिवाध्रुवमिवाभवत् प्रजापतिर्वावदत् आत्मनात्मानं विधाय तदेवानुप्रापिशत् तदेषाभ्यनो उक्ता विधाय लोकान् विधाय भूतानि विधाकथर्वा प्रतिस्वादिशश्च प्रजापतिप्रथमजागतश्च आत्मनात्मानमभितं विवेशेति सर्वमेवेदमाप्त्वा सर्वमवरुध्य तदेवानुप्रविशति यदेवं वेद चतुष्टय्य आपो गृह्णाति चत्वारि वा अपाको रूपाणि मेघो विद्युत् सनगत्ववृष्टिः तान्येवावरुन्धे आदपतिवश्चा गृह्णाति सा पुरस्तादपदधाति एता वै ब्रह्मवत्यस्य आपः मुखत एव ब्रह्मवत्यसमवरुन्धे तस्मान्मुखतो ब्रह्मवत्यसितरः कूप्या गृह्णाति सा दक्षिणत उपदधाति एता वै तेजस्विनीरापः तेजगेवाश्च दक्षिणतो दधाति तस्माद्दक्षिणोऽर्धस्तेजस्वितरः स्थावरा गृह्णाति सा पश्चादपदधाति प्रतिष्ठिता वै स्थावराः पश्चादेव प्रतिष्ठति वहन्तीर्गृह्णाति सा उत्तरत उपदधाति ओजसा वा एता वहन्ति दिवोद्धति दिव आकु पूजतीरिव धावन्तीः ओजगेवास्योत्तरतो दधाति तस्मादुत्तरोऽर्धकोणस्थितिरः संभार्या गृह्णाति तामध्य उपदधाति यं वै संभार्याः अस्यामेव प्रतिष्ठति पल्वल्या गृह्णाति तामुपरिष्टादुपदधाति असो वै पल्वल्याः अमुष्यामेव प्रतिष्ठति दिक्षुपदधाति दिक्षु वा आपः अन्नं वा आपः अभ्यो वा अन्नं जागते यदेवाभ्योऽन्नं जागते तदवरुन्धे
तवरुन्धे तं वा एतवरुणाकेतवोपादरसनायुधयो चिन्वन् तस्मादारुणकेतुकः तदेषाभ्यनो उक्ता केतवो अरुणादश्च ऋषयो वादरसनाः प्रतिष्ठाकं प्रजसाहि समाहितासोऽसकस्तथाय समिति षडदशेपदहस्तस्य प्रतिष्ठति तजेतमकिञ्चिनुते शौचेन मेहं वेद जानदग्नेमुत्तरवेदीं खात्वा अपां पूजगति अपाको सर्वत्वा च पुष्करपर्णको रुक्मं पुरुषमित्युपदधाति तपोऽपि पुष्करपर्णां सत्यको रुक्मः अमृतं पुरुषः एतावद्वा वा अस्ति यावदेवास्ति तदवरुन्धे कूर्मुपदधाति अपामेव मेधमवरुन्धे अथो स्वर्गस्य लोकस्य समष्टि आपमापामपस्सर्वाः अस्मादस्मादिदोमुदः अग्निर्वायुश्च सूर्यश्च सहरन्त्यस्करद्भिजागति वायुवस्मादत्पतयः लोकं प्रणच्छत्रुं यास्ति सः परमजाः इन्द्रघोषा भवद्भिरेवाक्येवेति पञ्चाचेता उपदधाति पाङ्क्तिः यावानेवाक्तिः सञ्जनुते लोकं प्रणजाद्वितीयामुपदधाति पञ्चपदापि विराट् तस्या वा इयं पादः अन्तरिक्षं पादः जौः पादः दिशः पादः परोर्जाः पादः विराज्येव प्रतिष्ठति स एतमकिञ्चिनुते य उचैनमेवं वेद संज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानत् सङ्कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमानमुपक्लृप्तं क्लृप्तं सेजोपसीज आयत्सम्भूतं भूतं यत्र केतुः प्रभानाभात् सम्भान् ज्योतिष्मानस्वेदस्मानादमग्रस्तमन्नभितमन् रोचनो रोचमानस्वभनस्वभमान कल्याणः
माधाय तमभित एता अभीष्टका उपदधाति अग्निहोत्रे दृशपूर्णमासयोः पशुबन्धे च दुर्मास्येषु अथो आहुः सर्वेषु गत्यकृतिष्विति अथ हस्माः ऋणस्वाजम्भवः सावित्र्यस्सर्वोऽग्निरित्यननुषङ्गं मन्यामहे तानावा एतेषाहं वीर्याणि कमट्टिञ्चिनुते क्षत्रियमट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते सावित्रमट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते नाचिकेतमट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते चातुर्होत्रियमट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते वैश्वरजमट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते वाणवाक्यमासुभट्टिञ्चिन्वानः कमट्टिञ्चिनुते किममारुणकेतुकमट्टिञ्चिन्वानकिति वृषावा अग्निः वृषाणौदग्धस्फालयेत् अन्येतास्य यज्ञः तस्मान्नानुषज्यः सोत्तरवेदिषु कृषिर्जिन्वीता उत्तरवेद्यागत्यस्यैकते प्रजाकामश्चिन्वीता प्राजापत्यो वा एषोऽग्निः प्राजापत्या प्रजाः प्रजावाहन् भवति एवं वेद पशुकामश्चिन्वीता संज्ञानं वा एतत्पशूनां यदापः पशूनामेव संज्ञाने किञ्चिनुते पशुमान् भवति यदेवं वेद वृष्टिकामश्चिन्वीता आपो वै वृष्टिः पर्जन्यो वर्षको भवति यदेवं वेद आमजावीचिन्वीता आपो वै भेडजमेवास्मै करोति सर्पमाजुरेति अभिजनग्रश्चिन्वीता वज्रो वा आपः वज्रमेव भ्रातृव्येभ्यः प्रहरति तृणते एनं तेन स्कामः ब्रह्मवर्चसकामस्वर्गकामश्चिन्वीता एतावद्वा वा अस्ति तावदेवास्ति तदवरुन्धे तस्यैतद्वरतं वर्षति न धावेत् अमृतं वा आपः अमृतस्यानन्तरिद्धि ताप्सुमूत्रपुरीशं कुर्यात् न विष्ठीवेत् न विवसनस्नाजात् दुःख्यो वा एषो अग्निः एतस्याग्नेर्निदिताः जा नपुष्करपन्नानि हिरण्यं बाधितिष्ठेत् एतस्याग्नेर्नभ्यादोहाजा न कूर्मस्यास्नीजात् मोदकस्याघातुकान्येन मोदकानि भवन्ति अघातुका आपः यजेतमट्टिञ्चिनुते शौचेनमेवं वेदा पूर्णाहुतिमुत्तमाज्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा। जयलक्ष्मी वरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी
ಬೆರಸಿತಿವಮ್ಮ. పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ, పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ, పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ, మేలిమి తామిరలోని మిన్సువాసన, పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ, మేలిమి తామిరలోని మిన్సువాసన. నీలవర్ణునురముపై నిండిన నిధానమవై, నీలవర్ణునురముపై నిండిన